जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद। हमर छत्तीसगढ़ के स्वाद में संगवारी हो, कुम्हड़ा दही के साग एकदम देसी छत्तीसगढ़िया तरीका से। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद जरूर से आही ना, त एक लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा जुड़थे हमर परिवार से सब्सक्राइब जरूर करो। आओ फिर शुरू कर लेथन। कुम्हड़ा खट्टा, कुम्हड़ा दही या कुम्हड़ा कढ़ी, जो भी नाम आप मन ह देव, खाए म तो स्वादिष्ट होथे ही, बनाना भी उतना ही आसान है। जैसे कि हमर छत्तीसगढ़ म बनथे एकदम पारंपरिक छत्तीसगढ़िया तरीका से, आज मैं आप मन के बीच म शेयर करहूँ। हमर घर तो अधिकतर ऐसे ही बनथे अउ मैं ऐसे ही बनाथव। आप मन ऐसे बनाथव या थोड़ा अलग बनाथव, बताओ जरूर से कमेंट बॉक्स में, ताकि मैं भी आप मन से सीख सकूँ अउ आप मन के भी तरीका विधि ला मैं जान सकूँ। त आज के स्वाद तो आप मन ला शुरुआत से ही पता चल गे हे, दही वाले कुम्हड़ा। त चलो संगवारी हो, शुरू करथन। एला मैं कैसे बना के तैयार करे हूँ, आओ देख लेव आप मन ह। त एकरा देख सकथव आप मन ह, लगभग 1 किलो कुम्हड़ा हे, जेला मैं ह छील के काट के तैयार कर ले हवं, काबर कि एला छीले काटे बर हर कोई ला आथे, ओकर सेती ए स्टेप ला मैं आप मन ला नइ दिखाहूँ। कुम्हड़ा के चयन कैसे करना चाहिए साग बर, थोड़ा से लल्हू टाइप के लेना चाहिए, जेकर से वो मिठास अच्छा रहिथे अउ स्वाद भी बहुत अच्छा आथे। एकर बर मैं ह मिर्ची, प्याज, हरा धनिया के पत्ती, टमाटर, कढ़ी पत्ता, ये सब चीज ले ले हूँ काट कुटी के। त ये घर के दही भी है संगवारी हो, जो कि हमर जो कुम्हड़ा दही के साग के स्वाद है, ओला बहुत ज़्यादा बढ़ा दिही। अब एकरा मैं धरा लेथव आगी। आगी धराए बर संगवारी हो, घर में लोग लइका मन चिप्स विप्स खाते रहिथे, तेकर झिल्ली या बहुत सारा ऐसे भी झिल्ली राशन वगैरह के रखाए रहिथे, त हमन ओ झिल्ली ला फेंकन नहीं, हमन ह रख देथन। अउ ओ झिल्ली से ही हमन आगी धराए के जो है उपयोग म लाथन ओ झिल्ली ला। एकर से का होथे, झिल्ली भी नष्ट हो जाथे अउ संगे संग म हमर आगी भी धर लेथे। त ये बहुत अच्छा है, आप मन ए तरीका से जरूर से आग पकड़ा सकथो अगर चूल्हा में बनाथो त। त एकर में बढ़िया से आगी जो है धरा ले हवं, अउ आगी धराए के बाद म फिर बनाए बर शुरू करबो। मैं आप मन ला एकदम गंवइहा देसी तरीका बताहूँ। त एकर आगी अच्छा से धर ले संगवारी हो। चलो फिर कढ़ाई चढ़ा देथन। कढ़ाई चढ़ाए के बाद म एमे जरूरत के हिसाब से तेल डालबो, जतना आप मन डालथो आप मन डालो। मैं ह लगभग 4-5 चम्मच के आसपास तेल डाले हूँ, है ना। अब तेल ला बढ़िया से गरम होन देथन, अउ तेल जब गरम हो जाही ओकर बाद फिर एमे डालबो मेथी। मेथी डाले से पहिली ये जो चीरा लगे हुए हरियर मिर्ची, एला मैं तल के निकाल लूँ। एकर से होही का, आप मन अधिकतर देखियो, जब कोई भी खट्टा सब्जी बनथे, साथ में अगर मिर्चा ला भूंज देबे ना, त मिर्चा के अता पता नहीं रहे अउ गल जथे। त एकर सेती ना मैं ह पहिली ऐसे तल के बहुत सारा जो खट्टा वाले साग है, ओमे निकाल देथव अउ बाद में एला डालथव, जेकर से एकदम मस्त मिर्ची खड़ी खड़ी रहिथे अउ बहुत अच्छा लगथे। त ए तरीका से मैं एकदम अच्छा से तल दे हव, ये देखव आप मन ह, अब एला निकाल दे हव। त चलो फिर अब मैं डाल दूँ फोरन म मेथी। खट्टा म सरसों, मेथी, ये सब चीज डालथे संगवारी हो, जीरा। त आप मन जो भी फोरन देना चाहत हो, जो भी स्वाद आप मन ला पसंद है, जैसे अजवाइन भी होगे, त आप मन दे सकत हो। मैं आधा चम्मच के आसपास मेथी दाना डाले हूँ, ओकर बाद डाले हूँ कटे हुए प्याज, अउ प्याज डाले के बाद बढ़िया से चला देथव। ए करा प्याज ला डाले के बाद म कढ़ी पत्ता ला भी डाल देथव। मैं कढ़ी पत्ता बाद म डालथव, आप मन देखे हो, एकदम तेल में सीधा नहीं डाल दव। एकर से एकर रंगत एकदम बरकरार रहिथे, यानी कि हरियरपन रहिथे अउ अच्छा लगथे एकर स्वाद ह। त आप मन जैसे डालथव वैसे डाल देव। अब एकर कढ़ी पत्ता डाले के बाद म एला चला देहव। अब ये थोड़ा ही भुन जाही ना, वैसे मैं एमे कटे हुए जो है मखना डाल दूहूँ। अउ ये देखव, डाले के बाद म एला बढ़िया से चला देना है। एला ढाक ढाक के या बिना ढाके जैसे भी आप मन पकाना चाहो, बहुत अच्छा से एला पहले तल लेव, है ना। त आँच बहुत ज़्यादा तेज नहीं रखना हवे। अउ ये देखो संगवारी हो, मैं एला बढ़िया से चलाते हुए अच्छा से पका लूँ। ओकर बाद ही बाकी के सामग्री ला डालबो। बीच बीच में आप मन ला चला देना है, फिर ढक देना है, फिर चला देना है। ऐसे करके कुम्हड़ा के नरम के होत ला आप मन ला एला चलाना है। जब आपके कुम्हड़ा जो है नरम हो जाही अउ अच्छा से ऐसे लगही कि हाँ, ये भुंजा गे हे, ओकर बाद ही आप मन एमे टमाटर अउ बाकी के सामग्री ला डालहू। तो ये देखो, कुम्हड़ा अच्छा से तला गे, अइसे मोला लगत हवे, काबर कि मैं लगभग 7-8 मिनट तक एला तल ले हवं। अब मैं एमे डाल दूहूँ टमाटर। त सब्जी ला जो है साइड कर देबो, अउ ओकर बाद फिर टमाटर डाल के एला ढक देबो। लगभग दो टमाटर मैं ले हवं 1 किलो कुम्हड़ा में। मैं ह खट्टा वाले साग म टमाटर जरूर से डालथव, एकर से स्वाद अच्छा बढ़ जाथे। अउ अगर आपके दही मही म खटास नहीं है, त एकर से खटास भी आ जाथे। त एकर टमाटर डाले के बाद ढाक देहूँ। अब स्वाद के हिसाब से डालना है नमक, मैं अपन स्वाद के हिसाब से डालत हूँ, आप मन अपन स्वाद के हिसाब से डालो। हल्दी पाउडर डालना है, लाल मिर्ची के पाउडर डालना है। अगर आप मन मिर्ची ज़्यादा खात हो, काबर कि हरियर मिर्ची भी मैं ह डालत हूँ, त आप मन देख के डालो। थोड़ा से धनिया पाउडर भी डाल देना है, काबर कि पत्ता वाले धनिया के इस्तेमाल भी करबो एकर सेती। लगभग 2-3 मिनट बर ढाक देना है। 2-3 मिनट के बाद म एला देखना है अउ चला देना है। त एक देखो संगवारी हो, 2-3 मिनट के बाद म मैं चलात हूँ, टमाटर अच्छा से गल चुके हे। मोर अधिकतर जो है ये तरीका है संगवारी हो कि मैं टमाटर ला सब्जी के नीचे म डाल देथों, सब्जी से ढाक देथों, जेकर से टमाटर काफ़ी अच्छा से गल जथे। एकरा देख सकत हव, हमर जो कुम्हड़ा है काफ़ी अच्छा से पक चुके हे। मैं यहाँ कलछुल म दबा के भी देखत हव, त एला बस अच्छा से इसे चला लेना हवे अउ ओकर बाद एमे डाल देना है फिर दही ला। दही या मही के भी इस्तेमाल आप मन ह कर सकत हव। एक पाव से थोड़ा ज़्यादा ही मैं दही के इस्तेमाल करे हूँ, जो कि घर के दही हवे, है ना। अउ ये देखो, ये बहुत ज़्यादा खट्टा भी नहीं है। त एकरा संगवारी हो बहुत अच्छा से चला देना है। अउ अगर आप मन ला लगथे कि पानी डालना है, त आप मन डालो। अगर आप मन ला ऐसे थोड़ा गाढ़ा गाढ़ा वाले पसंद है, त आप मन पानी झन डालो। मैं थोड़ा ही पानी डालहूँ बस एमे। थोड़ा पानी डाले के बाद म मैं ह एला अच्छा से डबकन दूहूँ अउ ओकर बाद एमे डाल दूहूँ मैं ह मिर्चा ला, जो कि तल के शुरुआत म निकाले रहे हवन, है ना। देखव आप मन, कतेक बढ़िया जो है दिखत हवे अउ खुशबू भी काफ़ी अच्छा आवत हवे। वैसे बहुत ज़्यादा पनिया पनिया अच्छा नहीं लगे संगवारी हो, थोड़ा से गाढ़ा वाले ही अच्छा लगथे। ये देखो संगवारी हो, अब साग ला अच्छा से डबकन देबो लगभग 5 मिनट, ओकर बाद फिर उतार लेबो। मैं ऊपर में हरे धनिया के पत्ती डाल दे हव, जेकर से देख सकत हव आप मन, कलर काफ़ी अच्छा दिखत हवे अउ स्वाद भी मस्त लगथे खट्टा वाले। गर्मी के दिन में खट्टा साग भाजी बहुत ज़्यादा पसंद आथे। त ये देखो, बस मैं एला अब उतार लूँ, ये हो गे हवे अउ मैं आप मन ला निकाल के दिखा देत हव। एकरा हमर दही कुम्हड़ा के साग बन के तैयार हे, जो कि देखे म जतना अच्छा दिखत हे, खाए म भी स्वादिष्ट हे। चावल के संग म बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, काबर कि हमर छत्तीसगढ़िया मन चावल के संग म ये सब ला खाना पसंद करथे। वैसे आप मन ह पूड़ी, पराठा या फिर रोटी के संग म भी एंजॉय कर सकथव, ओकर संग में बहुत अच्छा जाही अउ बहुत अच्छा लगथे। अधिकतर आप मन ह देखे हो बर बिहाव म इसे टाइप के कुम्हड़ा बनथे, जो कि खाए म एकदम मजा आ जाथे। त वैसे टाइप के मैं बनाए के कोशिश करे हूँ। वैसे अधिकतर मैं ऐसे ही बनाता हूँ, है ना, सिंपल तरीका से, कम सामग्री में। कैसे लगिस बताहू जरूर से। ये देखो, अब एकर ऊपर फिर से डाल देबो थोड़ा से हरा धनिया के पत्ती अउ बन के तैयार है हमर साग कुम्हड़ा दही के खट्टा वाले। बहुत झन मन ये कथे कि नमक पहिली डाले से दही फट जाथे, पर मैं तो हमेशा वैसे ही डालता हूँ, कभी भी दही नहीं फटे। तो देख सकते हो आप मन ह, बस आप मन ला आँच के ध्यान देना है, बहुत ज़्यादा तेज आँच रही या फिर बहुत पुराना दही रही तो जरूर से फट जाथे। तो ये बात के आप मन ला ध्यान देना है। त कैसे लगे संगवारी हो आप मन ला मोर आज के स्वाद ह? पसंद आइस ना? जरूर से आइस होही। त आप मन कोन तरीका से बनात हो, एला कमेंट बॉक्स में लिखे बर झन भुलाहू। वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा आथे हमर परिवार में सब्सक्राइब जरूर करो। त चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक मोला दो विदा, नमस्कार।